हेलो संगवारी हो, जय जोहार। ये देखो, हम हो गए हन तैयार। मोर हस्बैंड ह ना हमेशा के तरह लेट से तैयार होथे भाई। ओकर तैयार होवत ले मैं निकालत हूँ चप्पल, चप्पल मैं निकाल लेंव। अब हमन निकल परे हन रास्ता। ये हरे हमर मैनपुर गाँव, गरियाबंद से आगे हे मोर गाँव ह। तो यहाँ परथे आंगनबाड़ी, ओकर बाद यहाँ परथे चना, शक्कर, चावल, राशन सामान ले लाथन 1 रुपया किलो वाला, ओ हरे। ओकर बाद यहाँ थे महाविद्यालय, ओकर इही साइड ह रहिथे एक ठोक बारी। ओ बारी में मोला जाए के बहुत मन करथे, काबर कि बोर इतना सुंदर चलत रथे ना, यहाँ मोट के पानी निकलत रथे, मतलब बहुत खूबसूरत लगथे भाई। ऐसे बजत रथे बोर ह, मतलब बहुत खूबसूरत नजारा रहिसे खेत वेत। तुमन वीडियो में देखू आगे। तो यहाँ मोला बहुत मजा आइसे। यहाँ होगे मोर एक ठोक नुकसान, एक कनिक गिरे असन काय हो हो, मोर चप्पल मोर साथ नहीं दीस भाई। अब मोर जोड़ीदार टूट गे, मोर चप्पल हरे मोर जोड़ीदार, हमेशा एत्ती वेत्ती मोर साथ देवय, पता नहीं आज कैसे टूट गे। बहुत दिन ले चलिस भाई मोर चप्पल, बहुत अच्छा रहिसे। ओकर बाद आ जाथंव मैं टूटहा चप्पल ला पहिन के। एती ओ चप्पल ला फेंकव नहीं भाई, काबर कि मैं आ जाथंव जंगल झाड़ी, कांटा वाटा गर जहूँ त वहाँ मोला अच्छा स्पेशल फूल दिखथे, ओकर वीडियोस बना लेथंव। ओकर बाद आ जाथन हमन गुपचुप खाए बर। गुपचुप कोन कोन ला पसंद हे, जल्दी कमेंट कर दू। आज मैं केक बनाए रहे हूँ। ओकर बाद मोर स्टूडेंट ह ऑनलाइन देख के एक केक बनाइस हे, डेकोरेट करिस हे। ओकर पास नोजल नहीं है, तभो ले ओह ना बिना नोजल के बहुत सुंदर डिजाइन बनाइस हे, बहुत अच्छा लगिस। ये हरे मोर ऑनलाइन क्लास, त हमन ला ऑनलाइन क्लास लेना है तो